ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ सरकार ह काली गुजरात के अहमदाबाद म करही निवेशक कनेक्ट कार्यक्रम। मुख्यमंत्री ह प्रमुख प्रतिभागी मन ल दिही invitation to invest letter. IIT Bhilai के पांचवा दीक्षांत समारोह आज। जम्मू कश्मीर के उपराज्यपाल ह 269 पढ़इया लइका मन ल दीन उपाधि। अउ प्रदेश म चलत हे मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण। एसआईआर के चलत मतदाता मन ल अब तक बांटिन करीबन 43 लाख गणना प्रपत्र। अब समाचार विस्तार ले। वाणिज्य अउ उद्योग विभाग के माध्यम ले छत्तीसगढ़ सरकार ह काली 11 नवंबर के गुजरात के अहमदाबाद म निवेशक कनेक्ट कार्यक्रम करही। ए कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह शामिल होवइया हे। एमा कपड़ा, फार्मा, फूड प्रोसेसिंग अउ बिजली क्षेत्र म विकास के अवसर के प्रदर्शन होही। एखर अलावा छत्तीसगढ़ सरकार ह प्रमुख प्रतिभागी मन ला इनविटेशन टू इन्वेस्ट लेटर देवइया हे, जेकर ले परियोजना मन के जल्दी स्वीकृति अउ नवा उद्योग बर समर्थन ला दिखाए जाही। ए कार्यक्रम के उद्देश्य औद्योगिक साझेदारी ला मजबूत करना अउ गुजरात के निवेशक समुदाय के संग अंतर्राज्यीय व्यावसायिक अवसर के संभावना ला खोजना हे। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज गुजरात के गांधीनगर म New Makers Institute of Technology, नेमटेक के भ्रमण करिन। ए संस्थान ह उत्पादन, इंजीनियरिंग अउ टेक्नोलॉजी के पढ़ाई ला नवा अउ आधुनिक तरीका ले सिखाए बर जाने जाथे। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह किहिन हे कि शहरी सहकारी बैंक ला महत्वाकांक्षी युवा अउ समाज के वंचित वर्ग ला सशक्त बनाए बर आगू आना चाही। आज नई दिल्ली म शहरी सहकारी ऋण क्षेत्र म एक अंतर्राष्ट्रीय सम्मेलन सहकारी कुंभ 2025 के उद्घाटन करत हुए श्री शाह ह ए बात ला किहिन हे। ओमन ह ए घलो किहिन के 5 बछर के भीतरी म 2 लाख ले जादा आबादी वाले हरेक कस्बा म एक ठिन शहरी सहकारी बैंक बनाए के लक्ष्य होना चाही। भारतीय प्रौद्योगिकी संस्थान आईआईटी भिलाई के पांचवा दीक्षांत समारोह ह आज आयोजित होइस, जेमा जम्मू कश्मीर के उपराज्यपाल मनोज सिन्हा ह मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। ए बेरा म 2025 के स्नातक बैच के 269 पढ़इया लइका मन ला उपाधि दे गिस, जेमा 25 doctor of philosophy, 24 master of science, 58 master of technology, 10 bachelor of technology BTech honours अउ 152 बैचलर ऑफ टेक्नोलॉजी बीटेक के छात्र मन शामिल हरय। ए कार्यक्रम के अध्यक्षता आईआईटी भिलाई के बोर्ड ऑफ गवर्नर्स के अध्यक्ष मन ह करिन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बिलासपुर जिला के रतनपुर म होए कलचुरी कलार समाज के महासम्मेलन म शामिल होइन। संगे संग ओमन ह रतनपुर म 100 बिस्तर वाले अस्पताल के स्थापना अउ कलचुरी समाज के सामुदायिक भवन ला बनाए बर 1 करोड़ रुपया के राशि ला स्वीकृत करे के घोषणा करिन। प्रदेश म मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर के चलत अभू तक करीबन 43 लाख मतदाता मन ला गणना प्रपत्र बांटे जा चुके हे, जउन कि मतदाता मन के कुल संख्या के लगभग 21 प्रतिशत हरय। प्रदेश म पंजीकृत मतदाता मन के कुल संख्या 2 करोड़ 12 लाख 30 हजार 737 हे। 4 नवंबर ले एसआईआर के शुरुआत के बाद ले बीएलओ मन ह घर-घर पहुंच के मतदाता मन ला गणना प्रपत्र बांटत हे। इही बीच, रायपुर पश्चिम विधानसभा क्षेत्र म भारतीय जनता पार्टी कोति ले मतदाता गहन पुनरीक्षण कार्यशाला के आयोजन करे गिस। ए कार्यशाला ह गुढ़ियारी मंडल अउ तात्यापारा मंडल म संपन्न होइस, जेमा बूथ स्तर के पदाधिकारी, कार्यकर्ता अउ बीएलओ मन ह बड़का संख्या म रिहिन। गुढ़ियारी मंडल के कार्यशाला म भाजपा के प्रदेश महामंत्री यशवंत जैन ह मुख्य वक्ता के रूप म उपस्थित रिहिन। उहें, तात्यापारा मंडल रायपुर पश्चिम के विधायक राजेश मूणत ह कार्यकर्ता मन ला संबोधित करत हुए प्रशिक्षण दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। राज्यपाल रमेन डेका ह रायपुर म सरलग बिगड़त यातायात व्यवस्था अउ बाढ़त रद्दा दुर्घटना बर चिंता करीन हे। ओमन ह आज राजभवन म कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक के बइठका लेके एखर बारे म गोठ करके जरूरी कदम उठाए के निर्देश दीन हे। ए बइठका म राज्यपाल ह किहीन हे कि रद्दा दुर्घटना ल रोके बर जिला प्रशासन अउ पुलिस विभाग ह कड़ाई ले कार्रवाई करय। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के 20 नवंबर के अंबिकापुर दौरा ल लेके तैयारी ह शुरू कर दे गे हे। उमन ह भगवान बिरसा मुंडा के सुरता म होवइया राज्य स्तरीय जनजातीय गौरव दिवस के कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। ए कार्यक्रम ह अंबिकापुर के पीजी कॉलेज मैदान म होना हे, जिहां छत्तीसगढ़ अउ सरगुजा संभाग के जनजातीय समुदाय के लोगन मन रही। अंबिकापुर कलेक्टर विलास भोसकर अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक राजेश अग्रवाल समेत प्रशासन अउ पुलिस के वरिष्ठ अधिकारी मन ह आज कार्यक्रम स्थल के निरीक्षण करिन। अधिकारी मन ह सबो संबंधित विभाग ले काम ल निर्धारित बेरा म पूरा करे के निर्देश घलो दीन हे। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज सुकमा जिला के पुवर्ती गांव पहुंचिन। इहां ओमन नक्सली नेता हिड़मा अउ बारसे देवा के घरवाला मन ले भेंट करिन। ए बेरा म ओमन ह दुनों नक्सली नेता मन ले आत्मसमर्पण करे के अपील करिन। एखर पहिली उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह अपन बस्तर प्रवास के बेरा काली बीजापुर म नक्सल उन्मूलन अउ अंदरूनी क्षेत्र म विकास काम के समीक्षा बइठका लीन। बइठका म ओमन ह नक्सल उन्मूलन के गतिविधि, हालेच म बनाए गे सुरक्षा कैंप के स्थिति अउ ए क्षेत्र म स्वास्थ्य, शिक्षा, आंगनबाड़ी, रद्दा, बिजली, पानी अउ संचार सुविधा ले जुड़े विकास काम के बारे म जानकारी लीन। रईपुर के बुढ़ापारा के आउटडोर स्टेडियम म राष्ट्रीय सुपरक्रॉस बाइक रेसिंग चैंपियनशिप के आयोजन करे गिस। ए बेरा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत कतकोन लोगन मन ह ए चैंपियनशिप ल देखे बर पहुंचे रिहीन। ए कार्यक्रम ल संबोधित करत हुए मुख्यमंत्री ह किहीन कि जीवन ह अनमोल हवय, एखरे सेती हमेशा हेलमेट पहिनव, ट्रैफिक नियम के पालन करव अउ जिम्मेदार लोगन मन बनव। मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार ह खेल अधोसंरचना, स्पोर्ट्स टूरिज्म अउ मोटर स्पोर्ट्स जइसे नवा क्षेत्र ल बढ़ावा दे बर बड़का कोशिश करत हे। जानबा के अनुसार, 2 दिन के राष्ट्रीय सुपरक्रॉस बाइक रेसिंग चैंपियनशिप म देश भर ले आए 200 ले जादा प्रोफेशनल राइडर मन शामिल होइन। बालोद जिला के छोटकुन गांव बुढ़ानपुर के राजेंद्र देशमुख के चयन भारतीय दिव्यांग क्रिकेट टीम म होए हे। 13 नवंबर के श्रीलंका म शुरू होवइया पांचवा टी20 सीरीज म राजेंद्र देशमुख ह घलो भारत देश के कोति ले क्रिकेट मैच म हिस्सा लीही। राजेंद्र ह बताइन कि ओखर जनम बालोद जिला के बुढ़ानपुर गांव म होए हे। स्कूल जीवन ले ही क्रिकेट खेले जात रहिस। ओमन ह बछर 2018 म दिव्यांग क्रिकेट ट्रायल दीन अउ बढ़िया बॉलिंग अउ बैटिंग के दम म छत्तीसगढ़ टीम म चयनित होइन। अभी तक ओमन ह छत्तीसगढ़ कोति ले 150 ले जादा मैच खेले जा चुके हे। बछर 2023 म राजेंद्र ह भारतीय दिव्यांग के टीम म अपन जगह बनाइन हे। ओमन ह बताइन कि बचपन ले ही एक हाथ दिव्यांग होए के बाद घलो ओला भूल के पढ़ाई अउ क्रिकेट म पूरा ध्यान ला केंद्रित करिन। ओखर लक्ष्य श्रीलंका म होवइया टी20 सीरीज म अच्छा प्रदर्शन करना हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज गांधीनगर म गुजरात के मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल ले भेंट करिन। ए बेरा म दुनों मुख्यमंत्री मन ह आपसी सहयोग अउ विकास के अनुभव ला साझा करिन। आखिरी म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ सरकार ह काली गुजरात के अहमदाबाद म करही निवेशक कनेक्ट कार्यक्रम। मुख्यमंत्री ह प्रमुख प्रतिभागी मन ल दिही invitation to invest letter. IIT Bhilai के पांचवा दीक्षांत समारोह आज। जम्मू कश्मीर के उपराज्यपाल ह 269 पढ़इया लइका मन ल दीन उपाधि। अउ प्रदेश म चलत हे मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण। एसआईआर के चलत मतदाता मन ल अब तक बांटिन करीबन 43 लाख गणना प्रपत्र। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।